लाला मांगू। से गोर भाईवेन जय सेवालाल। म बाबूराव राठोड, मरतूर तांडेती वाते करू छु। तमनेन काई ट्रेनेती लाये उमेश जाधव, ओर बारे माई जो माणस तमनेन दिशाभूल कररोच तमार घरेन ले जाय, ई न वेवाळ वात बा। अब तम मारज तांडे रे कतो म तमनेन तांडे माय दिसू काई। भगवान न करे तम से ठीक छो, अगर केनी एकांदी बेमारी की तो सारी तांडे लेन मरा काई आपण? आज मारज बेटी आय मेलीच तो म ओन क्वारंटाईनेम रकाड मेलो छु। तमनेन तांडे माय कुण आय दस? वतेती लाये जको अतरा तकलीफ करन लाये जेर ऊपर ई माटी कुण संतोष चव्हाण पाणी फेररोच, हर काई व्हिडिओ घालरोच। आज अजी 1200 माणस होटो आरेच। कोई भी गामे माय क, तांडे माय क, तमनेन आय देवाळ छेई। 14 दाड़ काई मोट छेई आपण गोरमाटी। आपण जमीन हम लाती मारतानी पाणी काढन खाय वाळ जात छा आपण। 14 दाड़ेम काई फरक पडेनी। हरकेरी वात मत मानो। आणि ई व्हिडिओ काई छ तमने जेन जेन म दे मेलू छु, मेहरबानी करतानी सेन आंग दे मेलो। उमेश जाधवेन अतरा अवहेलनाकारी वाते, अतरा हेट पटकन वाते कर मेलो छ ई माटी। अतरा मोटो माटी छ तो पछ बंबईती आयो कसेन, कुण बलाये ते वतर रेती। सेर पासे माई से स्ट्रिक्ट वार्निंग दे मेले छ की 14 दाड़ quarantine, home quarantine कतो आपण घरेरो quarantine, home quarantine केनी, होम क्वारंटाईन कतो कदी भी एक जाग ले जान रकाडे जवाळ, थोडा बहुत खाणेर पाणीर काई तो तकलीफ हो जाऊ, समाळज लेणू। आज तम भगवान न करे, तम तांडे माई दी माणस डिगराय, तमार घरेवाळ भी बचेनी ओ माई, तांडो भी बचेनी। पण दी माणसे सारू सारी तांडेन खतराम घाला काई आपण? तो आपणेन कत रकाडस गव्हर्नमेंट, 14 दाड़ वत रो। सेवा भाया लार आपण लार छ, सेन आपणेन ठीकच करस। आणि ई काई मेसेज काई, वो काई वत तमने उकसारोच, तमने चढारोच, असी वाते मत आव। उमेश जाधव तमार साथेमच छ, आणि तम ऊ छ केताणी आपण आये साथ। दाडी बेंगळूरेन जान, दाडी बेंगळूर, दाडी बंबई, ऊ हिरोळी नाका DC ती दाडी, ओन काई अडरो बात रा भला, ओन आपण लोक चाये, आपण वो मतक्षेत्रेर लोक चाये, कोर गोर से चाये केताणी ओतरा भडको अडरोच। आज परभाती 6 वाजता निकळो जको माटी रात 12 वाजे तोणी घरेन आयेनी। हम कती फोन करन पूछे कतो साहब मीटिंगेम छ के, जना हम भी फोन करानी। अतरा आपण सारू रात दाड़ धडपड करतो हिंडरोच। लार घणे MLA, MP हेगेच बा। कोई आपणेन अतरा पूछे ते, कोई आपणेन नहीं किदे ते। अबे भी घणे MLA, MP छ कर्नाटके माई। कोई 100 माणसेन लायच? आज ये हजारो माई बेंगळुरेती, बंबईती, पुनाती, गुजरातेती माणसेन बला लिदो। ओन काई लागच केताणी बलायच। याडियो भेनो तमनेन भी हात जोडन केरो छु। तम कत छो, वत तमनेन रकाडस, थोडा बहुत काई तो तकलीफ वसच। आपण संसारे माई आपणेन काई तो भी से हर चीज मळेनी। घरेम रे कतो भी कमसी तो भी एक लूण तो कम पड़स, मरचा तो कम पड़स। अतरा लोकुन सहन नहीं करणो कतो जसे तकलीफ वसच, 14 दाड़ काढलो। तो ये माई आपण समाज भी बच जावच, आपण भी बच जावाच, आपण देश भी बच जावच। आज जगे माई, पूरो जगे माई सेती कम आपण इंडियाम छ, का कतो आपण गव्हर्नमेंटेर वात मानरे छा। तो आपण इंडियान आपण काई अमेरिका, इटली करन बेस जावा छे, पछ आपण काई छ, न दवाखानो, न डॉक्टर। तो आपण से भळताणी साथ दिया, तो ये बीमारीती लढताणी पार पडासा। एरा अज्जे बडा तमने हात जोडन कूचू, कत रकाडस वत रो, 14 दाड़ेर काई फरक पडेनी। 14 दाड़ेर पछ आंग आवजो, दाड़ काढते जाय कस। अन कोई भी तमने नुकसान है, उमेश जाधव हनु किदो, वो हनु करेवाळो रेतो तो तमने वतेती बलातो कसेन? आज तमने बंबईरी एक व्हिडिओ देखो, कते कतेती बाईयो घाल मेली छ। उमेश भिया तार पगू पडासा, हमनेन लेजो। डोकरियो उमेश बेटा, तोन धोक दासा लेजो केताणी। ई से करताणी बापड़ा लायच, ओर काई छ, ओर मेहनतेन दसेक शाबास को तो ओर भी दल भरा जाच। असी वाते, असी व्हिडिओ घाले बा कन कतो। वो कुण को संतोष चव्हाण कुलाबारो छ कस, काई व्हिडिओ घाल मेलो छु, लोकुन जकोण भडकारो छ, हे हम रेमानी पटरीम पडन मरासा। केर नाम खराब कररो छी? अतरा मोटो माणस ई सतो, वंदेन का लायो? अतरा मोटो माणस सतो का दी दाड़ेर खर्च म मोटे होटलेर करासा, बाकी 12 दाड़ेर कर कोण? म सेन पिसा भरन लायो छु कस, लायणू तो भी लायणू गोरमाटी सारू, पण ई काई काम करू छु? अतरा पिसा भरू छु, असे थोडेसे पिसा भरतानी क्वारंटाईन माई काई तो व्यवस्था करा। ठीक छे, जे सारू भाईओ, केरी वाते मत आव, 14 दाड़ तो तमने रेणूच पडिये। ई उमेश जाधव ऑर्डर काव, ई DC पूरो सेंट्रलती ऑर्डर छे, कुण आरे जेन बिलकुल केम छोडेर छेई। अन तम एकांत भूल चुकन तांडे डगरे तमने पोलीस पकडे जास, पछ ले जान जेल छे, 2 वर्ष बेल छेई ओन। ये समस्या घणी मोटी छे। नी तो उमेश जाधव काई तमने घरे न मेलणू कोण, काई तमार दुश्मन छे? तू तो सेन घरे पुसाणू केताणी रातन दाड़ बापन बेटा न समजू हिंडरे छे। एरास जसे संयम रकाडताणी से सहयोग करो, सहकार करो आणि ये महामारी माईती आपण से बाहेर निकाळगेन। तमने हात जोडन विनंती करू छू। जय सेवालाल।